सांगड़ शाजिया मरी NA 209 पर पीपल्स पार्टी की मरकजी सेक्रेटरी इत्तलात शाजिया मरी ने अपने कागजात नामजदगी जमा करा दी है। शाजिया मरी हज़ारों अफराद की रैली के हमरा RO office Sanghar पहुंची। शाजिया मरी की आमद से कबल सिक्योरिटी के सख्त इंतजाम किए गए। असांखे अवाम जे मुंतख़िब ऐवान में वञण जी ज़रूरत आहे। तव्हां ॾिसो पिया त सॼे मुल्क में जहिड़े नमूने सां पाकिस्तान पीपल्स पार्टी खे मोट थी मिले, माण्हू जॉइन था कनि, माण्हू एतमाद जो इज़हार था कनि। इन में को शक कोन्हे त अवाम दिलि सां पीपल्स पार्टी खे चाहे थी। असांखे पंजाब में बि ख़त्म करण जी कोशिश कई वई ऐं जानी बुझी इंटेंशनली पंजाब में हमें ख़त्म करने की कोशिश की। हम वहाँ पे मौजूद हैं और इंशाअल्लाह ताला अब बिलावल साहब ने वहाँ लाहौर से भी इलेक्शन लड़ने का फैसला किया है। वो इस बात की गवाही देता है कि पाकिस्तान पीपल्स पार्टी चारों सूबों की जंजीर है। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।